Sunil Debbarma, Tipra Motha sudo. Bangal theke, Bangal theke. Bhai, matha utha uthe. Romjakha khoroksa themrang bike bahini traffic police khoroknwino khuk sitra dhomki somki gali rwi kok sanai. Romjaknaini mung saimankha Deep Dotto hwnwi, tei bini tongthai wngkha AD Nogorni. Bini umor 23 bosor hwnwi bo chwng koktwmani bisingtwi saimankha. Bo Tiprasa police khorokjano jat tisawi Debbarma jat kutuldi oroni hinwi dhomki somki khe kok samani. Tabuk khai police bai romjakmani pore khe kongjak bini mwkhang. Jamai kwtal hai khe tabuk khe kongwi tongkha. Tabuk bo thangsi tu Sosur-bari o jail o. Tai chwng koktwmani bisingtwi saimankha, o khoroksa Deep Dotto do romjakha hwnwi. Haiphano chwng nugo video o bini logi tei khoroknwi themrang gunda tongmani aphuru. A khoroknwi khe tabuk kirijagwi kharjak hwnwi chwng koktwmani bisingtwi saimankha. Tabuk amono naio, a je khoroknwi kharjak rokno bo, a themrang rokno bo dati dati police o romwi jail o dana wngthu. Hwnkhe khwnai naidi norok bo, police tamo saka o Deep Dottono romani pore. जैसे आप जानते हैं कि कुछ दिन पहले एक ट्रैफिक पुलिस के साथ एक इंसिडेंट हो गया था। इसका बहुत सारा वीडियोस भी वायरल हुआ है। तो इसमें आप वीडियो में देख सकते हैं कि तीन लोग बिना हेलमेट के जा रहे थे, तो ट्रैफिक पुलिस ने अटकाया था। तो उसके बाद कुछ गाली गलौज दिए थे इन लोगों ने। तो हम कल रात को ही इमीडिएटली केस ले लिया है। इसमें हमने बहुत स्ट्रिक्ट धारा भी डाला है, SC ST atrocity act भी डाला है। आज एक आसामी को पकड़ा है हम लोगों ने, इसका नाम दीप दत्ता है, 23 ईयर्स है, ये एडी नगर का रहने वाला है। तो इसके अलावा पूजा का सिचुएशन अभी बहुत, हम लोग बहुत सिक्योरिटी मेजर्स लिए हैं, स्मूथली चल रहा है। और रिसेंटली जो हाई कोर्ट का गाइडलाइन है साउंड का, उसका भी हम लोग इम्प्लीमेंट कर रहे हैं। रिसेंटली बरतला में भी हम लोग एक स्पीकर को सीज किया है। तो ऐसे ही पूरा जो भी कंप्लेंट्स आ रहा है, हम लोग रेगुलरली अटेंड कर रहे हैं। और सिचुएशन अभी पूजा में पीसफुल है और मैं पुलिस की तरफ से सभी को पूजा का शुभकामनाएं देना चाहता हूँ। तो उसको वो क्यों इसके साथ ये ऐसा बर्ताव किया है, कुछ पता चला क्या? नहीं, एक्चुअली इन्होंने, जब ट्रैफिक पुलिस ने पूछा तो सडनली अग्रेसिव हो गए ये और सडनली गाली गलौज देना शुरू कर दिया। तो अभी इंटरोगेशन कर रहे हैं क्यों ऐसे किया, और इसके साथ और भी थे, वो भी पकड़ा जाएगा। सर, तीन को हमने देखा है, वीडियो में वायरल हुआ, तो उन लोगों को वो रेड चल रहा है, वो भी जल्द से जल्द मिल जाएगा। वो क्या भाग गया क्या? हाँ, भागा हुआ है, मिल जाएगा। कौन सी कौन सी धारा है कुछ? हाँ, इसमें 117, 132, 351 बीएनएस का और section 3 SC ST atrocity act. Hinkhe norok ani video no chajak khe like, share khaidi, tai subscribe khaina ta pokdi.